ನಮಸ್ತೆ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಇದು ನವರಾತ್ರಿಯ ಒಂಬತ್ತು ವಾರದ ಅವತಾರವನ್ನು ಎತ್ತಿದ ದುರ್ಗಾ ಮಾತೆಗೆ ನಾನು ದುರ್ಗಾ ಚಾಲಿಸ ಹೇಳಿ ವಂದನೆಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ನೋಡಿ ದುರ್ಗಾ ಚಾಲಿಸ ಯಾವ ಥರ ಹೇಳೋದು ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ನೋಡಿ ಇವಾಗ ಹೇಳ್ತೀನಿ ನಮೋ ನಮೋ ದುರ್ಗಾ ಸುಖಕರಣಿ ನಮೋ ನಮೋ ಅಂಬಿ ದುಃಖಕರಣಿ ನಿರಾಂಕಾರ ಹೈ ಜ್ಯೋತಿ ತುಮಾರೆ ती हो लोक पैले उजियारे शशिललाटमुखमहाविशाल नेत्रलाल भैकुटविकराला रूपतुको अधिक सुहाय दर्शकरत जन अतिसुख पावे तुम संसारशक्तिलय किन्न पालन हेतु अन्नधन दीना अन्नपूर्ण हुयि जगपाल तुमहि आदि सुन्दरिबाला प्रलया तुम गौरी शिवशंकर शिवशङ्करप्यारी शिवयोगी तु मारि गुणगावे ब्रह्मविष्णु तुमहेनितध्यावे रूपसरस्वति कातुमधारा ते सुबुद्धिऋषिमुनिना उभारा धारूपनरसिंहको अम्ब परघटबहिपाडके कम्बा रक्षाकर प्रह्लादबचायो हिरण्याक्षको स्वर्गपटायो लक्ष्मीरूपधरुजगमहिम श्रीनारायण अङ्गसमाहिमा क्षीरसिन्धु मे करतविलास दया सिन्धुदि जैमन आसा हिङ्गलाज मे तुम विम्बवानि महिमा अमितन जात भगानी मातङ्गी धूमवति माता भुवनेश्वरि बगलसुखधाता श्रीभैरवतार जगतारिणि छिन्नभालभवदुःखनिवारिणि लांगूर लाङ्गूरविरचलत अङ्गवानी करमे खपरा खटग विराज जाको देख काल ढर ो हे करमे अस्त्र त्रिशूल जाते उटत हि अशूला नगरकोटि मे तुमर्विजत विराजत लोक लोकमे डांका भाजत शु शुम्बनि शुम्ब दानव तुममारे बीज शङ्कन संहारे महिषासुरनृत अति अभिमानि जेहि अगभर महि अकुलानि सहित तुमति तिहि संहार फडिबीड पर जब जब बहि सहाय तुम तब तब अमरपुरि अरुपासनलोका तब महीम सब केहु अशोका ज्वालमेहै तुमारे तुममुं सदा पूजं नरनारे प्रेमभक्तिसे जोयशकाव्यं दुःखदारिद्र्यनिकटनहि आवे द्यावे तु मं जो नरमनलाय जन्ममरणते संचुटजाहि कहत पुकारी। योगन हो न होयि भिनशक्ति तुमारे शङ्कर आचर च तपकिनो काम अरुक्रोधजितसबलीनो निषेधि धरो शङ्कर को काहुकालन हिंसुमिरो तुमको शक्तिरूपको मरमन पायो शक्तिगहित भचतायो शरणागत हु कीर्तिभनानि जय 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 जगदम्ब भवानी बही प्रसन्ना आदि आदिजगदम्बा दहीशक्ति नहिं किल विलम्बा बही प्रसन्ना आदि आदिजगदम्बा शक्ति नहिनं किल विलम्बा मोको मात कष्ट अति तुम बिन कौन हरे दुःख मेरो आशा सतावे, रिपु रिपुमूरक मोहि अतिधरपावें शत्रुनाशकी चैमह राणि सुमिरौ कचित तुमरौ भवानी करो कृप हे मातु दयाला रुद्धिसिद्धिते करहो निहाला जबलगिजियुं दयाफलपावं तुमारो यशमीं सदा सुनावं दुर्गाचालीसजोगावे सबसुखभोगपरमपदपावे देवी दास जाने करहो कृपा भवानी ಇತಿ ಶ್ರೀ ದುರ್ಗಾ ಚಾಲೀಸ ಸಂಪೂರ್ಣ ದುರ್ಗಾ ಚಾಲೀಸ ಪಠಣದಿಂದ ನಕಾರಾತ್ಮಕ ಶಕ್ತಿಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಶಕ್ತಿ ಮತ್ತು ಉತ್ಸಾಹ ಭಯ ಮತ್ತು ಅಭದ್ರತೆಯಿಂದ ಮುಕ್ತಿ ಶತ್ರುಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಆರ್ಥಿಕ ಸ್ಥಿರತೆ ಆರೋಗ್ಯ ಸುಧಾರಣೆ ಮಾನಸಿಕ ಶಾಂತಿ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಸೌಹಾರ್ದತೆ ಮತ್ತು ನವದುರ್ಗಿಯರ ಆಶೀರ್ವಾದ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಅದಕ್ಕೆ ದಿನನಿತ್ಯ ದುರ್ಗಾದೇವಿ ಚಾಲೀಸವನ್ನು ಪಠನೆ ಮಾಡಿ